विद्यार्थी मित्रों, फरी आपनी समक्ष यूट्यूब पर उपस्थित छूँ। नवनीत प्रथम परीक्षाનું एसाइनमेंट केजी थी लईने 9मा धोरण सुधी दरेक वखते काढे छे, पण आ वखते एणे 10मा धोरणનું प्रथम परीक्षाનું एसाइनमेंट काढ्યું છે। प्रथम परीक्षा हवे नजीक छे, तो एना अनुसंधाનમાં गणित विषय धोरण 10 आपणी समक्ष उपस्थित छूँ। धोरण 10ની અંદર ઘણા બધા अलग अलग टॉपिक्स है अने ए टॉपिक्सनी अंदर सौथी पहला जे आवे छे कि बहुविकल्प, जे नीचे विकल्प आपेला छे एमांथी एक विकल्प पसंद करीने तमारे जवाब लखवानो छे। मित्रों, अहीं प्रकरण 1 नी वात छे। प्रकरण 1 में पहलो प्रश्न ए आपेलो छे कि खाली जग्याए असम्य संख्या नथी। कई असम्य संख्या नथी? मित्रों, आपने खबर है कि असम्य संख्याओं कई कई होय छे कि असम्य संख्याओं एवी बधी जे छे जे अविभाज्य होय अने ए अविभाज्य संख्याओनुं वर्गमूळ ज्यारे काढवानुं होय त्यारे ए संख्याओं तमारी असम्य संख्याओं होय छे। तो अहीं आपने खबर है कि भाई अविभाज्य संख्याओं कई है। फरी एक वखत रिपीट करावुं छुं। 2 ए सौथी नानी अने अविभाज्य संख्या छे। याद राखजो, एमसीक्यू में पण पूछी शकाय छे अने ए ज रीते अन्य विषय में पण पूछी शकाय छे कि 2 ए सौथी नानी अविभाज्य संख्या छे अने 2 एक ज संख्या एवी छे जे बेकी पण छे अने अविभाज्य छे। तो 3 पण अविभाज्य छे, 5 पण अविभाज्य छे, 7 पण अविभाज्य छे। अहीं कई कई संख्याओं आपेली छे कि भाई आपणने 3 आपेली छे, ए उपरांत आपणने एक संख्या तमने आपेली छे 5, एक संख्या तमने आपेली छे 6। तो वर्गमूल में 6 एटले शुं बेटा? वर्गमूल में 6 एटले वर्गमूल में 3 गुणिया वर्गमूल में 2। आ पण अविभाज्य संख्यानुं वर्गमूळ छे, आ पण अविभाज्य संख्यानुं वर्गमूळ छे। बंने अविभाज्य संख्याओना वर्गमूळ छे, माटे बंने संख्याओनो गुणाकार पण असम्य छे। तो सम्य कोण नथी? असम्य छे। तो सम्य कोण छे? तो के वर्गमूळ में 4। वर्गमूळ में 4 नी किंमत केटली थाय? वर्गमूळ में 4 नी किंमत 2 थाय। माटे 2 ए असम्य संख्या नथी। तो वर्गमूल में 4 एटले सी जे छे ए सी आपणो जवाब आवशे। पहला प्रश्न में आपणो जवाब आवे छे सी। पहला प्रश्न में आपणो जवाब कयो आवशे बेटा? पहला प्रश्न में आपणो जवाब आवशे सी। नंबर 2, खूब सरस मजानुं एक अवयव ट्री आपेलू है। ए अवयव ट्री में आपणे शोधवानुं छे कि भाई एक्स वत्ता वाय નું मूल्य કેટલું। શું કહીશું આપણે કે ભાઈ નીચેથી આપણે ગણતરી કરતા જઈએ તો કે ભાઈ 2 ગુણ્યા 2 એટલે કેટલા થશે? 4 છે અને અહીં બીજા એક આપેલા છે 5। तो અહીં 4 કોની જગ્યાએ આવશે તમારી? તો કે ભાઈ 4 જે છે એ આપણી પાસે આવશે 4 એ વાયની જગ્યા ઉપર અને ઉપર જાય એક 5 તો છે, તો 5 ગુણ્યા 4 એટલે અહીં શું આવશે આપણી પાસે? 20 આવશે। એટલે 20 કોની જગ્યાએ આવશે? x ની જગ્યાએ આવશે। હવે શું કરવાનું છે? x વત્તા y એટલે આપણે લખીશું 20 વત્તા 4 અને 20 વત્તા 4 એટલે 24। 24 કયો જવાબ છે? સી જવાબ છે। तो बीजा प्रश्ननो पण जवाब तमारो सी आवशे। नेक्स्ट तमे जुओ तो नेक्स्ट में जे आवे छे क्वेश्चन के 2 धन पूर्णांको ए अने बी माटे 2 धन पूर्णांको छे ए अने बी, जो गुसा ए बी बराबर 7। अहीं आपणने खबर छे कि भाई ए बी नो गुसा जे छे ए जो 7 होय अने ए बी नो लसा आपणने आपेलो छे, लसा ऑफ ए बी ए आपणने आपेलो छे 385। तो सूत्र कયું છે? सूत्र जे छे ए सूत्र लगाववानुं छे। सूत्र ए छे कि 2 संख्याओं आपेली होय तो एमनो गुणाकार केटलो थाय? एमना गुसा अने एमना लसाअनो गुणाकार, ए 2 संख्याओनो गुणाकार थाय। माटे 385 गुणिया 7 तमे करो तो 385 मल्टीप्लाय बाय 7। 7 पंचा 35, 3 8 7 56, 57 58 59, 5 7 पंचा 35, 36 38 38 39 ने 40 नहीं सॉरी, तो शू थे अँ 385 है। 7 तारीख 21 22 23 24 25 ने 26, तो अँ तमारो आवशे 26। तो 26 95 क्या है बेटा? 26 95 आ रह्यो एटले एनो जवाब तमारो आवशे बी। तो आ रीते आपणे एनो पण जवाब मूकी शकीए। नेक्स्ट है, खास ध्यान राखजो, एक्स वाय जेड भिन्न है, अलग अलग है, अविभाज्य है,
તો એમનો લસા કેટલો થાય? લસા જ્યારે ગણતરી કરવામાં આવે લઘુત્તમ સામાન્ય અવયવી, લઘુત્તમ સામાન્ય અવયવી જો અવિભાજ્ય સંખ્યાઓની વાત હોય તો એમનો ગુણાકાર કરી દેવાનો. અહીં 3 સંખ્યાઓ છે એક્સ, વાય અને ઝેડ, માટે એનો લસા થશે એક્સ, વાય, ઝેડ. ક્યાં છે? ડી. એટલે એનો જવાબ આવશે ડી. બીજો એક પ્રશ્ન એના સાથે સાથે આપણે લઈએ કે ભાઈ એનો ગુસા કેટલો? ગુસા તમારો કેટલો થશે બેટા? 1 થશે, કારણ કે ભિન્ન છે, અવિભાજ્ય છે. એ 3 હોય, 4 હોય, 5 હોય, 50 હોય તો પણ એનો ગુસા કેટલો થાય? હંમેશા 1 થાય. અને લસા કેટલો થાય? અવિભાજ્ય સંખ્યાઓનો ગુણાકાર, અવિભાજ્ય સંખ્યાઓનો ગુણાકાર. નેક્સ્ટ તમારો ક્વેશ્ચન આવે છે તમારો એ છે કે 15 અને 35નો ગુસા. તો આપણને ખબર છે 15 અને 35નો ગુસા એટલે 15 અને 35ના અવયવો પાડી શકીએ છીએ. 3 અવયવ પાડે તો 3 એકા 3, 3 5 15 અને 5 અવિભાજ્ય છે એટલે 5 એકા 5. અહીં પણ આપણે 3 પાડી શકતા નથી, 4 નથી પાડી શકતા, 5 પાડી શકીએ. 5 એકા 5 અને 7 અવિભાજ્ય છે. બંનેમાં કોમન કોણ છે? બંનેમાં કોમન 5 છે, માટે જવાબ તમારો કયો આવશે બેટા? એ. તો જવાબ કયો આવ્યો? એ. આ રીતે આ 5 ખાલી જગ્યાઓ છે, 5 ખાલી જગ્યાઓ નથી, એની પાછળ જે કોન્સેપ્ટ છે એ કોન્સેપ્ટ તમારે સમજવાના છે. કોન્સેપ્ટ તમને આવડશે તો એ 5 ખાલી જગ્યાઓની અંદર તમને 5 ખાલી જગ્યાઓ વિવિધ રીતે પૂછાય તો